मम्मी, तो फूटा। के कर रही हो? हैं? तेरे से हजार बार न्यू कह ली, कपड़ा मत पिया कर तू। हैं? शर्म ना आंती, ले हर कप ने ठा के खड़ा हो जा है। फोड़ दिया, के महंगा कप था। हाँ, यो कप बालकां तै महंगा के, कालजा पाड़ेगी इसका। तमने बेरा, मैं इसके ऊपर कदे नू ना चिल्लाती। बोल्या करे, सिखाया करे इसने किमे, अक भाई या चीज महंगी है या सस्ती है, पीस्यां की आवा है। अरे घर तै कोनी ल्याई। कितने की महंगी है गया? 100 का, 150 का दे दूंगी रुपये, पर बालकां तै ऊपर चीज नहीं है म्हारी, या बात बर्दाश्त नहीं होगी। बात रुपया की भी ना है, समझ गई? तो? बालक ने जिसी सीख सिखाओगी ना, वो इसी सीखेगा। आज तेरा बालक हो गया के यो? मेरा है यो, और बालकां तै नीचा ना दिखाया जा छोटी छोटी चीजां के ऊपर। म्हारे बालकां ने तो कदे ना इसे नुकसान करे, हैं? सीख होया करे माँ की, बालक उस हिसाब तै चाल्या करे। इब तू इनका कहने, कोई बात ना बेटा, कर दो, कोई दिक्कत ना है, थारी माँ रही। फेर बालक के सीखेगा? हाँ, तो वा तो कहूँ ना। मत कह है। और मेरे बालक तो नू ही नुकसान करेंगे माँ, ठीक सै ना देख्या जाता तो आंख मीच के बैठ जाओ, पर मेरे बालकां दी कहने की कोई जरूरत ना आपने। वाह, तेरे बालक। ले दूंगी इससे बढ़िया दो कप ल्याके दे दूंगी, चौड़े हो जाइयो। रेल चला देगी तू। हाँ। बेरा है, जिसे ल्याके दे देगी। मन्ने भी जाम के दे रख्या है, पाल पोस के दे रख्या है। ये म्हारी सासू तो है, वही बात सै, कितना नुकसान कर देते, न्यू काट के खा जाया करती। तब के चाहो, काट के खाओगी? तो काट के ना खाओ। मैं ना रही सी, ठीक है, मेरे बर्दाश्त ना होती गलत चीज माँ। या गलत थी? कपां के ऊपर बालक कोनी पिटवाया। नहीं, या गलत थी के? मन्ने जब तेरा छोरा तेरा धमका दिया था, या गलत थी, है? गलत थी या। ठीक है, बालक तो उसे लैंग्वेज में बात बात सुन रहे हो? आज पाछे स्टील के गिलास में पीवेगा, समझ गया? यो तो कांच के में पीवेगा और नू ही पीवेगा माँ। ठीक है। कांच के में भी पीवेगा, चिंता ना करे। तेरे बरगी माँ हो ना, उनके बालक कांच के में पिया करें। थारे बरगी दादी हो ना, उनके बालक नू ही डर दब के रहा करे। इब नुकसान कोनी होता घर में? फुट्टे फट्टे का क्या नुकसान होगा, हैं? दिवाला धावा दिया करे, बता इब के नुकसान होगा इसका? एक कप में थारा दिवाला लिकड़ गया, कप जोगी औकात रहेगी थारी। इसी दादी का मुंह लागण की कोई जरूरत ना है। चल, दुनिया की दादी कालजे कै लगा के राख्या करे, एक या खप्पर भरणी माँ है। गाड़ी का काम करवा, पाछे ठीक चालण लग जाए। कड़े चाले दोनों जने? स्कूल में ना भेज्या के जी हो? स्कूल में भेजूं? हाँ। थारी माँ ने स्कूल में भेजण के काम कर राखे के? आज भिवानी जाके अर एक दर्जन और डेढ़ कप ल्या दियो, जिसमें डूब के मर जा बूढ़ी। के हो गया इब? कपां के ऊपर रोला मचा गया इब? एक कप फूट गया यार, दूध पींदी हाण, उसके ऊपर इसने इतनी सुनाई यार, इतने ताने मारे, नू करया करे के सवेरे सवेरे? कोई बात नहीं, बूढ़ी लुगाई सै, दिमाग चल जाया करे बुढ़ापा में, और दिमाग सटक रहा है, तै तो मान सके आराम तै, तै समझा दे यार छोरा ने इन्हें। समझाऊं? इतनी भी दया धर्म कोनी माँ की आत्मा में। छोरा इतनी जोर जोर तै रोण लाग रहा था, अरे बालक पे नुकसान हो जा, जिद उसने चुप करया करे, छाती कै ल्याया करे, अक उसका सर पे दुगना चढ़ जावे। माँ तो इस तरह सुनाण लाग रही जणे के बाहर का बालक आ रहा है। कोई बात नहीं, माँ का भी किमे न किमे लागे सही हो, माँ ने धमका दिया तो के दिक्कत होगी? धमका दो, कोई बड़ी बात कोनी, कालजा काढ़ के खाणा ने हो रही थी। अरे स्याणी, तै रुक जाया कर, ना कलह करवाया कर घर ने। ये माँ किलकी मार दी पाओगी, फिर घर का मुकदमा होगा। परसों परले दिन इस पर रिमोट पड़ के टूट गया था, हमने तो ना धमकाया, फिर माँ ने कप के ऊपर क्यों इतनी सुनाई? दुख आवा है, ठीक है? ठीक सै, दुख आवा, चल भीतर ने, नू ना ले जा। फिर जाके मुंह माथा देखना पड़ेगा, रसोई में बड़गी माँ। आ जा, किमे दिक्कत कोनी हो, बावली हो जाता ही भी नहीं काम ने। सुणा सै के? हाँ। पाणी का गिलास ल्याइए के? ओहो, या भी तोड़ दी। हैं? सब क्याहें का आग लावेंगे, किमे नी छोड़े ढूंढ में। अरे क्यों और तोड़ेगी के इसने? कसर रह रही है के? कदे कप, कदे साइकिल, तू कमाई जा, ये उड़ाई जाएंगे। बैठ जा, घणा रोला नहीं करया करे सै। बालक सै, तोड़ दे, उनने के ज्ञान सै बेचारा ने। अच्छा, फिर कद होगा ज्ञान? अरे बालक ने शुरू तै ना सिखावा ना, फिर उसमें ज्ञान आया भी ना करता। म्हारे बालकां ने तो कदे ऐसा नुकसान ना करया, हैं? अरे ये कोई 10-5 रुपया की ना आंती, पूरी 3000 रुपया की आई थी या। अरे अपने बालक थे उस टाइम पे ये साइकिल आया ही कोनी करती। आया करती तो तोड़ दिया करते? तू तो स्याणी इसी बात करे। एक 5 रुपया की कार ले आई थी मैं दीपक की मेले में तै, कालजे कै लाए हांड्या करता, मजाल है उसका पहिया भी तोड़या हो। अरे पर इनका तो बेरा है ना के सांग हो रहा है, कति बेस्टल खाना कर रखा है, इसा घर बना रखा है, वा खाला जी का मकान नहीं होया करे। स्याणी, छोटी छोटी बातां का इतना रोला नहीं करया करे सै, बालक सै, उननै के बेरा सै। अर रोटी बननी हो तो रोटी घाल दे, फिर मन्नै खात ल्याण भी जाणा सै। देख, सरसम बुआणे, गेहूं बुआणे, पाछै खात भी ना मिलेगी। बस, तन्नै तो दो काम आवैं हैं, खाणा पीणा अर अपणा हांडणा, और ना तो तीसरा काम। अर रही बात रोटियां की, रोटी पोण आली थोपड़ा सुजाए हांडी जा है, उसतै के बूझूं, उननै पोई है कि ना पोई है। अरे तो तू इसे काम करे क्यों? अक वा रुस्सै, दाऊ प्यार तै बोलै, आराम तै बोलै, कोई नुकसान हो जाए तो समझा सकै सै आराम तै। अर समझाई ओड़ कोन्या मानते। ठीक है, इसे बालक ना सै, ना इसा बोकड़ा आ रहा। अक ले भाई समझाऊंगी मैं, अर वा उन बातां नै अमल कर लेगी। अरे तो तू बोलै भी तो और ढाल सै ना, मीठी कोनी बोलै। और ढाल बोलूं मैं तो, इब और ढाल लागण लागी। तेरा ढूंढ बसा दिया, तेरे बालक पाल दिए, जब और ढाल ना बोली मैं, इब और ढाल बोलण लागी। अरे वा बात कोनी कहंदा स्याणी, तू तो नुए बिना काम झुंझल हो रही सै। एक बात बता, एक कोई बात हो ना, उसके समझाने के कई तरीके होया करे सै। नू कोनी अक लड़के वा बात करी जा। देख, प्यार तै मन्नै समझा लिए, हैं? ये मेरे धोरै तो आखिरी हथियार यो भोंकण का सै, ठीक है? मेरा कर दे हंसा ते भड़क, क्यों नुकसान मेरे पै बर्दाश्त नहीं होता, अर ये मानते कोन्या। अरे कोई बात कोनी, छोरा कमावै सै भाई, उसका टब्बर नै तोड़ दी तो क्यों बोलै? तैं अपणे नू मन में सोच ले, अब भाई तेरा बाप ल्याओगा रे अपणे भाई किम्मे आंट कोन तोड़ो, तोड़ो, तेरा जरूरी सै, तैं घणी बात मार राखी घर कै। अरे ले लो बात एक और। बोले, मेरा छोरा है, मेरा तो न्यू तोड़ेगा। क्यों? इसका क्या नाम का सै? हैं? अरे तो तन्नै आडी बात करी होंगी जिद कहेगी वा। या ही तो बात सै। हाँ। मेरी तो सारी आडी लागे है, उसकी सारी सीधी लागे है। ए बस तू समझा के देख ले के बेरा मेरी ना पल्लै पड़ती हो, तेरी पड़ जा। अरे मैं के बोड़िया सेती बोलता अच्छा लागूंगा? तू भी ना बोलता अच्छा लगता। ठीक है, एक तरफा बात नहीं सुण्या करते। मैं तन्नै कहूँ, मेरी ना सुणे, उसकी भी सुणे। अरे ठीक सै, तू तेरी रामायण नै बंद कर अर रोटी घाल ले, इतने नहीं वो खात आले सारी खात नै ठा ले जाएंगे। जा, साइड दे इसी। मैं तो दो सूट ही बेफालतू ले आई, भैया दूज भी आवे है। हाँ, बात तो तेरी सही है। अरे एक बात और, भयंकर भीड़ हो रही है बाजार में। तो त्योहार पे तो भीड़ रह आए करे। ना रे, परेशान हो जा त्योहार पे शॉपिंग करने जा तो, पर तेरी शॉपिंग हो गई, या भी भला रे सै। थम तो नू भी ना एक थोड़ा बहुत सामान ने पकड़ ल्यो। बताओ, मैं एकली दुखी हो रही हूँ। ल्या तो, मन्ने बेरा सै दुखी हो रही, इतना सामान लिए खरीद तो ल्यो थम, थार पे घर ते ही लेना औखा हो जा सै। मैं तो पहले कहूँ था कि तू ई रिक्शा में चाल। तो थमने मैं नुए लेके गई थी कि थोड़ा बहुत सामान पकड़ ल्योगे। अरे तो वो ई रिक्शा वाला भी तो आओगा, वो उसमें वो भी तो भर रखा था ना पूरा, वो भी तो किसे ढाला होगा। तो जी, मन्ने भी लोभ भी करया थोड़ा बहुत, त्योहार पे सस्ता सामान मिल जावे, अपने घर में काम में आवेगा। हम बे, घर का सामान तो थोड़ा सै, पर तेरी जरूरत का ज्यादा सै। तन्ने तो आप की शॉपिंग दिखे थी, और घर का भी तो ल्याणा सै। नू तो ना कहो जी, थारा भी सामान ल्या रही हूँ। सामान तो ठीक सै, कोई बात कोनी, पर और लियावांगे, इसी भी कोई टेंशन कोनी। और एक बात और, वो भैया दूज का तू एक आधा सामान ल्याई सै, सारा दिवाली दिवाली का ल्याई सै, पाछा और ल्याओगी ना, फिर तन्ने तेरे गाम भी लेके चल लूंगा। फिर थम के किते जाओगे, फिर लेके चली जाऊंगी थमने। चलो कोई बात कोनी, ठीक सै। एक बात तो ठीक है, थम मेरी कोई भी बात ना टालते, जो मैं कहूँ ना वो ही करते हो। आपां सां कितने दो धणी बीर सां, एक दूसरे की नहीं मानांगे, एक दूसरे ने नहीं समझांगे तो फायदा के है? एक तो भाई भरया पूरा परिवार हो तो आपस में मिल बांट के बात होवे, पर एक मैं तेरे ते बात कर सकूँ, तू मेरे ते बात कर सके है। अर सही है, मैं तो यह कहूँ भाई अपनी घरआली ते लोगां ने इज्जत देनी चाहिए, क्योंकि तू मेरे ऊपर घर छोड़ के आ रही है अपना। जे नुए थारे जिसी सोच सबकी होगी ना, तो सबका बेड़ा गर्क हो जाएगा। किसी के बीच में लड़ाई ना होवे, पर कोई ना, सब ना अपनी किस्मत का मिले। मेरे थोड़े भाग अच्छे थे। अच्छा था, मेरे भाग अच्छे थे, तेरे नहीं। सामान मैं भीतर रख दूं। कोई भी साधन कोनी आ रहा, और अड़े टेम्पू खड़े रहा करें, वे भी ना खड़े। सही कहा करें कि जिस लुगाई का खूंटा मजबूत हो ना, उसका सब कुछ ठीक होगा। अर वे थे ना, जब तो सब भाज भाज के काम करया करदे, आधी रात ना काम आ जाया करते। और आज वे कोनी, तो कोई भी गैल ना खड़ा। ना कोई दुख की पूछता, ना सुख की पूछता। किसे ना किसे की परवाह कोना, सब मतलबी हैं, सब अपना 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 है बस। भाभी। सोमू। उरे क्यां तै बैठे हो तुम? वो मैं तो टेम्पू की बाट देखूं थी। ईब के कोई टेम्पू आवैगा भाभी, टाइम तो जा लिया सारे का। तो कोई भी साधन कोन था। मैं छोड़ दूंगा, आप ना आ जाओ, के बात होगी? अच्छा, घर नै जाओ? हाँ, घर नै जाऊंगा मैं, आ जाओ। चलो, चोखा थम आगे, नहीं तो अड़ै तो कोई भी साधन कोना, खुआर होगी, मन्नै तो 2 घंटे हो गए अड़ै बैठे। साधनां का टाइम जा लिया ना भाभी। सुनो के, गरम पाणी लगा दिया, नहा लियो। पाणी तो लगा दिया, भी ना बगा दियो, थम जाणते हो इसका, हैं? चीज लेके धर दिया, थमनै शर्म तो आवै कोन्या। के हो गया भाई, थम कट्ठी करो तो सुनाओगे के? अगर कोई काम करो तो फिर करया करो पूरा, उसमें सुनाया के करो हम ही ना। लेके आ भाई ना, लेके गिर दुनिया। नींबू पे भी बगर आ गए, इसकी थोड़ी खोदी करियो। पाणी डाल दिया के? हारजू। जीजी। राम राम बेबे। के बात है? राम राम। राम राम। नू चौंक क्यूकर गई मन्नै देख के नै? चौंका तो गए, एकदम अचानक थम उरै आके खड़ी होगी। अर के बात, आ ना सकती के देवर, घर कोन्या के मेरा यो? भाभी, आ तो सकै है, पर मिलना था, हमनै बुला लिया यार, हम आ जावां, के दिक्कत आवै थी, फिर थम उरै आओ हो। अर फिर घर तो था, इब थोड़ी ना है। धणी के सहारे, बाळकां के सहारे घर होया करै। हाँ। इब किसके सहारे रहोगे? बेबे, इब उड़ै किसके सहारा रहूं? माँ थी, वा पहले भगवान ना प्यारी होगी, बाबू भी गुजर गया, उड़ै तो कोई भी कोना ना। अर भाई बात है, तो फिर थम उड़ै कौन अड़ै है? आगी तो मैं, के हो गया? बेबे, भाई भाई कदे सगे ना होया करै, ठीक है? अर बरोबरिये तो होणे ही के थे। अरे म्हारा तो बरोबरिया भी खत्म हो रहा है, तू बची, तेरा एकली का के कुणबा अर के परिवार? अरे भाभी, उठै रह, तेरे माँ बाप की जो जमीन सै वा तेरै आवै, हाँ, किमे किते ब्याह शादी हो जा, किमे बात बण जा, उठै तेरे चाचे ताऊ भी करां, किमे सारा लगावां, उरै के है तेरा? और देख, अगर तेरे बाळक होते तो तू इस घर का उस बेटे की बहू होंदी जो इस दुनिया में कोनी। माँ बाबू के पोता पोतियां की माँ होती, इब ना तो तू माँ अर ना तू बहू, तो उरै तेरे आण का कोई मतलब ही कोनी पैदा होता। इसका मतलब थारा भाई के गेल रिश्ता था, वो खत्म हो गया तो सब कुछ खत्म हो गया। बात तो या ऐ सै, तो मेरा भाई था तो तै थी म्हारे खातर, ना वो नहीं तो तै भी कोनी, अरे, म्हारी के लागत। और उस टाइम पे तन्नै अपणा घर जाणा जरूरी समझा, अगर उरै रहती तो कुछ करते भी। हाँ। तो भाई कुछ कोन तेरा, ठीक है? जीजी, उस टाइम भी मैं ना गई अपणा घर नै, घर क्यां नै कही ना, अक तू अपणा घर नै जा, जब भी गई थी। और थम तो इस तरह बात करण लाग रहे हो जिस तरह मैं पराई हूँ, पहली बार इस घर में आई हूँ, आईड़ी नै चा पाणी नै और नै राजी खुशी पूछणा तो दूर की बात। हमने उस टाइम पर जो कही थी ना, सही कही थी यार। चा पाणी की बात इसी है, घरां जार चाला रहा ना तो चा पाणी पी जा, तो उरै के चा पाणी आवै है। आ जाओ, घर नै आ जाओ। घर ना कोई ना था, ठीक सै। मन्नै देखी माँ घेर में होगी तो मैं अड़ै आ गई। कोई बात ना, ये चा पी लियो, फिर चले जाइयो, कोई दिक्कत कोनी है। चली कित जाऊं? एक बार माँ तै बात कर लेंगे, माँ जो कहेगी ना वो ही होगा इब तो। ठीक सै। आ जाओ। और ऊं आण तै पहले एक बार फोन कर दिया करां, नू हमनै बेरा हो घर नै के होण आळा। सोच के तो के आई थी कि तन्नै छाती के लगाऊंगी, तेरा दुख सुख बटाऊंगी, तन्नै पूछांगे कि कोई बात कोनी, उड़ै कोई ना तेरा, तो तू अड़ै रह। पर अड़ै तो और ही कुछ दिखण लाग रहा। स्याणी, तू एक बात बता, या आगी, कोई बात कोनी, या भी तो इस घर की बहू सै, इसका भी तो हक होगा अड़ै किमी, अर दो रोटी खाई जाएगी। बता, तेरा के आगे का खा या? घर में जब रुक्या करै, जब गोदी में बाळक चिड़क हो, इब तो इसका सब किमे खत्म हो रहा है, समझ गया? अर इतना तूर में जीवां हां ना, इतना तो या खा लेगी दो टूक। जब दुराणी जिठाणियां की टक्कर होगी ना, कोई दो रोटी ना देवै। माँ, अरे, एक बात होया करै, भाई जीवै अर तो रहंदी आच्छी लागै थी, बाळक होवै अर तो आच्छी लागै थी। इब आपका माँ बाप का घर ना रहवै, वो मर गए खुर गए किम्मे भी होची, घर तो सै उनका कम तै कम है, ताऊ चाचे भी होंगे, सारी चीज है। इतनी बड़ी जिंदगी है, देख, उरै भी कोन कटणी तेरी। तो इसतै अच्छा अपणी जिंदगी के बारे में कुछ अच्छा सोच के उठै रह ले। अच्छा के सोचणा अपणा, और किते ब्याह करवा ले। अच्छा बुरा बता। सोचां अगले। अरे तो तम इसी बात क्यों करण लाग रहे सो? उरै थारै के आंट लाग सै? बाबू, किते 5-7 हजार की नौकरी कर लेगी तो रोज बाहर भीतर जागी, माणस मिलेंगे, जी राजी रहेगा। उरै रह के तो दुख ही दुख सै, इसनै किमे देख, कोनी। देख, हाथ पैर इसके सही सलामत सै, जुबान इसकी चल रही है। इंसान दो रोटियां का कित्ते भी काम कर सकै है, समझ गया? बहुत बड्डी दुनिया है, तन्नै ठेका ना ले राख्या। ऐरे गैरे, नत्थू खैरे, सब नै आड़े जमा करेगा के? अच्छा, तन्नै या ऐरे गैरे में ला ली? इस घर की बहू सै या, अर कड़े जागी या? बहू पूरा ठिकाणा सै इसनै, थी। कोनी सुणै माँ, कल सुणी हो तो आज सुणै। अरे बहू थी म्हारे छोरे गेल्यां। हाँ, एक बात बता तू, इसका जे किमे हो जांदा या मर जांदी, तो तू छोरा राखदी कि उसनै भी काढ देंदी? छोरे का तो घर सै ही हो, छोरा कित जागा? अच्छा, इसका घर कोनी, या ब्याही आगी आड़ै। तो इसका घर इसके पीहर में है, तुम बोलते क्यां तै कोन्या रे? मैं तो कहण दे रहा बाबू नै, मानता तो कोनी, पहले इस कहती थी। पर क्या बोलण लाग रहे तम? छोरी कुंवारी हो ना, इतने पीहर हो सै, ब्याह पाछै उसका सासरा हो सै, वो विधवा हो, सुधवा हो, वो तो उसकी बेचारी के कर्म, या पहले दुखी सै, इन्हें और दुखी करण लाग रहे। धणी, ये सारी चीज होया करे। हाँ। मेरी बात सुन, क्यां नै तो कलेश करवावै, ना मैं लड़ती, ना झगड़ती, राजी राजी कहूँ हूँ, अपणा किते पास पकड़ ले, ठीक है? मेरे छोरे गेल्यां जितने दिन था तेरा आड़ै दाणा पाणी, वो गया तन्नै मिल, इब आड़ै ना है धांस भी, यो करै है फालतू बात। मेरी वजह तै घर में लड़ाई ना करो। अगर थारे पै मैं इतनी बोझ हूँ ना, तो कोई बात कोनी, मैं इस घर तै चली जाऊंगी, किते कुआ जोहड़ में पड़ के मर जाऊंगी, पर थम राजी राजी रहो। फिर आई ए क्यों थी बाहणै? बेशरम पड़ा करना। सुनीता, रुक जा। माँ, इब या आ गई पां ठा के, तो राख ले वहां नै। खाए जाओगी। इब दो रोटी कुत्ता कै भी गेरां हाँ, मैं तो उसकी टाल करके इसनै दे दिया करूंगी। फेर इब आड़ै नै काढै ना माँ, न्यू कह दिया कर घर नै कोई आ जा, उसनै न्यू नहीं काढ्या कर। चल सुनीता, रोटी तो बनाई ना है, फिर रात की बासी धरी तेल ला दूंगी, वो खा लिए सेक के ना है। बाड़ ल्यो भाई, बाड़ ल्यो भीतर, पाछै पछतावैगी, फेर ना कहिए अक मन्नै तो गलती कर ली। मानना तो कोई हाथ नहीं, अलबत्ते नाश तो यो है सारा घर में। माँ, मेरे तै कहण की कोई जरूरत नहीं सै, ठीक सै, मेरे बाबू नै कह जो कह है। अरे इसा नै कहूँ सूं। अच्छा, के कहेगी? अरे सत्यानाश तो तू सै, तै कोनी समझ रही। हाँ। तू कोनी, अब बहू है ना बेटी के समान हो सै, मेरी ना तेरे समझ में कोनी आवै। समान हो है, बेटी होती कोन्या, बहू बहू रह है, बाबू। अर सासू सासू रह है। मेरी माँ और मैं जो बात कहण जा रहे हैं, वो ठीक कहण जा रहे हैं, और आगे चाल के दुखी पाओगा और रोवेगा, देख लिए। अच्छा। गोड्डा में सिर दे देगे ना। हम ही दोनों जाणकार सो, मैं तो पागल सूं, बेवकूफ सूं। भाई। मन्नै तो क्यां का कोनी बेरा। खड़े हो ले। वो तो बात कहा करे। हाँ। ले भेड़ कै आगै के बीन बजावै? बीन बजाओ, मेरी तो वाए बात सै। हाँ। भेड़ आगै बीन बजाया मेरी तो, और मटर मटर जवाला। हाँ, सुन ना माँ। बोलने भी कोनी आवै। इतना टाइम लगाओगी बेरा ना, कोई तैयार होण लागी थी। सुणै है के? आ जा ना, क्यों वार करण लाग रही, मैं घाम में खड़्या हूँ। आगे नै आ जाओ ना, जाके बाइक पे बैठ गए। मेरे पे उठे यो इतना भारी बैग। ओहो, यो बैग आला भी लफड़ा है तेरा तो, रुक्कम रुक्का हो रही। ओ तेरी का, दो डंग भी कोन चाल्या के, चाला हो रहा है। एक बार ठा के देखियो कितना भारी है, मन्ने तो नू लागे है मेरे तै घणा तगाजा आपने है ससुराल जाण का। ओहो, के भर राख्या सै इसमें इसा है? के सामान ना लेके जाणा होता, गोले, घणी ए चीज सै, सारी ना बताऊं, उड़े देख लियो। चाला हो रहा भाई, गोले गाले बेरा ना, घणा माल घाल रही है, वजन कर राख्या पूरा। पर नू है, तेरे पे तैयार तो कोनी हो जा, है ना? के कहो? मैं तावली तैयार तो कोनी होया जा तेरे पे। आज तो मैंने इतनी देर लगाई भी कोन्या। लगा ली। कोई ना, थमने तो मेरी ए गलती दिखे, बैठ जाओ इधर। बैठ जी। थमने तो मारे बाळां में पाणी और चालो। एक बात तो सै। के? मेरे ब्याह पाछे या गाल एक बार बणी है, पाछे बणी नहीं दोबारा, उल्टी टूट गई। बन जाओगी, सरकार बदलेगी जब। बदल ली सरकार, या एक थारे गाम की सी गाल है जो फूटी टूटी है। एक बात तो सै देख, मेरे ख्याल में मेरा ब्याह था जी, थारे दो तीन घर थे अड़े। म्हारा ही घर था, एक काका घर का था, और तो किसे का था ही नहीं, तो प्लाट ही कटे ही बनाए हैं इनने। अब खूब घर बन गए, देख ले, ढाणी होगी पूरी। हाँ। एक कॉलोनी लगा ले। अरे, इब तो जी सा भी लाग जावे, पहले तो जी भी ना लाग्या करता। अरे, सही है, पड़ोसी होना बहुत जरूरी है। बस आस पड़ोस वाला ना जो खेत है, वो छोड़ रखे हैं एक दो। हाँ, जिस तरह देख आड़ै ना। बाकी तो जी लागण का काम हो गया, इसा जी करे मेरा तो रुक ए जाऊं 4-5 दिन। ओ तेरी का, 10 दिन रुक जा, तेरा जी करे तो। ठीक है, फिर तो 2 महीना रुक जाऊं, देखूंगी जाओगे के थम भी आड़े रहोगे। तेरे ताऊ वाला टेंट का काम शुरू कर दिया, दिखा है? ना, ना। ले भाई। लगा रखा होगा। मंदर भी घणा है। अरे भाई, घर आ गया। नैना। भाभी नमस्ते। नमस्ते, ठीक सै के? राम राम जी। मैं तो ठीक सूं, थम बताओ। बस मैं भी बढ़िया। चलो, बहुत बड़ा सरप्राइज दे दिया तुमने आके, मैं तो बहुत खुश हूँ तू आ गई। तने बेरा तेरे बिना ने इस घर का आंगन सूना रहे। चोखा तू आ गई, मैं तो तने बहुत दिन तै याद करण लाग रही हूँ। ठीक होया आप लिया इसने। यो तो आणा था त्योहार पे, तुम किसी बात करण लाग रहे हो। और इसने तो कई दिन तक तैयारी कर रखी थी कि मैं तो जाऊंगी, जाऊंगी। देख, मेरा दिमाग तो लिकड़ गई भैया दूज है। आज या काम घणा ही रहे, भूल जाऊं। चल, मैं भी तो जाऊं। माँ कित जा रही है? माँ घर आए है, माँ। देख, कौन आया है। माँ नमस्ते। नमस्ते बेटी, नमस्ते। राम राम माँ। राम राम बेटा, जिंदा रह बेटा। चल, चाय पानी बनाऊंगी माँ। भाभी, हाँ? या कौन है? तेरी भाभी सै। भाभी? फिर नू किस तरह बैठी हैं? करम ठोक बंदा न्यू बैठ्या करे। इब एक बात बताओ, जब ये अपणा घरां चली गई थी, तब बावड़ काण का के मतलब था, हैं? हमने न्यू कह दी, अक भाई तेरा दोबारा ब्याह करवा देंगे, उस बात ने नहीं मानती। इब आड़े एकली करेगी के? कोई बूझणिया हो इस तै। अरे टब्बर ना गोदी में, अक उसका सारा ही दिन तोड़ ले, हैं? क्यों खामखा बिरान हो रही है? पर मानती ना किसे की, पड़ी है दो टूक खाई जाएगी। आजा बेटी, ये आजा। फिर भी तो कोई राह घाट तो घालना चाहिए। राह घाट बेटा, तू बता दे। यो चैप्टर शुरू कर दिया। बता, राह घाट के घालां, तू बता जा। आए हो, बैठो, चाय पानी पियो। वाह तो। उरे रहनी। ए उठ ले, देवी। दीपक ने भी कह दो कि बाहर रिश्तेदार आ रहे हैं, बनाना शेक बनाने लग रहे हो। ए उठ ले देवी, न्यू भी देख ले घर में कोई आ रहा है। रात ने पानी पै जाया करे, रात ने सो लिया करे। राम राम जीजी। राम राम जी। राम राम। कद आ गए? नमस्ते। नमस्ते। ठीक हो? आप ठीक हो? हाँ, जमा ठीक हूँ, थारी सुनाओ। और घर परिवार सारे बढ़िया हैं? ये तो बढ़िया हैं। किमे चाय पानी का इंतजाम कर दे। ना, ना, रिश्तेदारां का गुद्दी बोच के और बैठ गई। भाभी, क्यों बोल रही है? कोई ना, मैं तो बहुत राजी हुई आपने देख के जो आप याड़ा आ गए। बैठ जा बेटी। बढ़िया है। देखो, ब्याह पछे तो यो ही इनका घर सै, अर आड़ा ही सही रहेगा। और फिर वो कह्या करे ना माँ, के घर तै तो डोली उठे और सासरे तै उठे अर्थी। एक की अर्थी तो ठा दी बेटा। अरे बेरा नी किस किस की ठाण आई है। सवेरे पहले अच्छा काम करया करा, अच्छे अच्छे माणसां का मुंह देखा करा। हमने तो उठते इसका मुंह देखना पड़े, मेरा तो सारा दिन झा झा जा। आ फिर एक बात बता, चल आड़ा आगी तो काम काज कोन दिखता? कदे तो चूल्हे धोरै मुंह तले ने करके बैठ जा है, कदे घेर में जाके मुंह तले ने करके बैठ जा है, फिर के हो जाएगा? सोण का सोण करण आई है, जीजी तो भाई दूज पै आई है, मैं अपने भाइयां का सोण करूंगी, ये किसका करेगी माँ? उराळ्या के न उराळ्या के छोड़े ने, उठाळ्या के उठाळ्या के रहा ने। मैं छोरा का टीवी चलाया हूँ माँ, चाय पानी बना लिया के ना। एक आधा इंसान धरती पर बहुत जो है। माँ, इतनी भी ना कहा कर भाभी ने, या भी दुखी है बेचारी। अच्छा, तन्ने तो बहुत मेर आवे है ना, मैं तेरी माँ हूँ, तू मेरी माँ कोन्या। इसने बहुत अच्छी तरीके ते जाणू हूँ मैं। तू तो एक आधी बार आवे है अर एक आधी दिन खातिर आवे है। बेरा तो मन्ने है ना, भुगतू मैं हूँ। फिर भी माँ, तन्ने समझनी चाहिए। क्यों हो गया मेरे भाई ना जीता, उसकी अमानत समझ के राख लो। ठीक सै बेबे, पड़ी सै पड़ी रहेगी, खा लेगी दो रोटी, पर आदमी ने थोड़ा देखना चाहिए। मैं तो यह बात कहूँ हूँ। ले देखूँ के करा है वा। बैठो दो घड़ी। बन गई है चा? थम माँ की बात का बुरा मत मानियो, माँ दिल की बहुत साफ सै। क्यों है, एक आधी बार छोह में आ जावे तो। छोह में मेरे तै कोनी आ रही थी जो मैं बुरा मानूंगा। और जिसकी कदर करनी चाहिए, वो तो बेगरत कर रखी है। हैं? कोई इज्जत कोनी करता उसकी इस घर में। इतने ताने सुणन तै तो अच्छा आदमी मर जावे ना तो ठीक है। अरे भगवान ने वो ठाया इतना, मैं क्यों ना ठाई? कम से कम ये ताने तो ना सुणन नै मिलै यार। के मेरा इतना भी हक ना बणता कि इस घर में मैं रह सकूं? काल नै वो जिंदा हुंदा के तो भी मेरे गैल यो हाल करते? के इतने दिन इनके गैल रही हूँ, थोड़ा बहुत भी नू कोना लागता कि इन्नै कि इसके गैल राजी बोलां, इसतै दुख सुख की पूछां। अर घर नै आए मेहमान के आगै नू बोलण लाग रही, थोड़ी बहुत भी शर्म ना आती। खासकर माँ, अरे माँ का तो बेटा था, या तो मेरी बराबर नहीं है, चलो कुछ भी कह दे, माँ का तो ये सब कहणा ना बणता ना। नैना, तू तै नू बता, तन्नै के चाहिए भैया दूज पे? ये भी तो बता दे, पाछै नहीं दवाऊंगा, देख लिए किमे भी। कोई बात ना भाई, जो तू देगा ना, वही ठीक सै। तेरी भाभी नै साड़ी सूड़ी तो ल्या राखी सै, पर ईब तू नू बता भाई, या चीज ल्या के देणी है। फोन चाहिए, फोन ल्या दूंगा, और किमे चाहिए, और किमे ल्या दूंगा। मुंह फोड़ के मांग ले। हाँ। अच्छा, न्यू ना कहिए, मेरे तै यो ना दिया। क्यों फोन के लगाओ सो? नया ले आई सै परसों। अच्छा। हाँ। बढ़िया काम करा। तो ये तो थमनै ल्या के दिया ना, हम तो म्हारी बड़ तक हाँ। भाभी, क्यां चीज की कमी है कोनी, बस थम दोनों मेरे पै आशीर्वाद बणाए राखो। वो ही भतेरा। आशीर्वाद तो नहीं बणाए राखेंगे थारे पे। और का आशीर्वाद तो ए माँ, तू देख, मजाकां की सौ बात हो, पर मैं तन्नै या बात भी थोड़ी थोड़ी मजाक में कहूँ हूँ। देख, बहुत कुछ दिवावां, एक जुकाम की गोली दुआ के भेजिए तू। इसका होया है, ऐसा सदा तै न्यू रहे या। बालकपण तै नाकां बोली जा कि मैं चलो ले, बैठो लो। ना भाई, इसी बात तो ना है। वो तो लिया, थाली थोड़ी गोला गाला के क्या करे? बैठो, मैं वो थाली ले आऊं माँ। ठीक है, ले। भाई। के? इबे नहीं, पहले भाभी। भाभी, बैठ जा। हाँ? हाँ? बैठ जा। तो बावली है के तू? तो बावली हो रही सै छोरी। माँ, भाई ये तो गया है, भाभी तो है, भाभी तो दे दूंगी उसके नाम का। ए, सुण सामण, रहण दे इसनै। पहले इसनै मिणस दे और उसके है ना काढ़ के धर दिए। इसका जरूरी ना पटड़े पे बैठणा। इसका मतलब भी के सै? मन्नै दे गोले, मैं हूँ तेरा भाई, मैं जीऊँ सूं, वो थोड़ी जीवै इबे। भाई बेशक ना जीता हो, पर वो तेरे तै बड्डा है, अर हक पड़ै है भाभी का। बड्डा सै कोनी था, ठीक सै, मर गया वो, ना बेरा हो तो। कड़ै बैठावै सो उसनै, विधवा सै एक वा। बेटी, जो इंसान चले जा है ना, उनका ना इस त्योहार पर रोणा रोया करते। माँ, धरती पे तै गया है, म्हारे मनां में तो इब भी है। अरे तो धरती पर के गया, बड्डा का हक तो उसका ए सै। क्यां तै बड्डा का हक? जीजी, तम म्हारे सोण सास्त्र पूरे करण आए हो, पूरे सोण का सोण काढण आए हो। सोण का सोण की इसमें के मतलब होगी? या तो कसोण निकल रही है। तो बेटा, एक बात बता, जब जिंदा जागदा भाई तो यो है, पहला तो इसका हक बणैगा। तो वा भी तो इसकी भाभी सै अर बड़ी है। हाँ, तो उसके गोले ऊं काढ देंगे, जरूरी थोड़ी है तो बेटा। इतनी बोझ लागण लगी के थम सारे जणे ताना दो। अरे बोझ की तो बात लुगाई है, दीपक तै भी डूबण लग गया। अच्छा, डूबण लग रहा है। अरे खुद या बोझ है धरती पे, या उरे ठाक मुंह आ क्यों रे? भाई। बोझ सोचा है नहीं ना, वे खुद बोझ है अपणा दिमाग तै। हम दिमाग का बोझ है। रहने दो आप। क्यों बात का बतंगड़? तो ठीक रहेगा, मैं तो नू मानूं, बट नहीं, बात का बतंगड़ बनाओ क्यों हो? त्योहार का दिन हंसते काट दो। उठा के क्या खतरा है, ये बेरा है तेरा क्या? तो या तो बेबे पांच रे मारेगी बीच में। आटे काम स्टिंगरी के सै, या लेके आई सै। तो भाई, इसमें मेरा के कसूर है? भाभी तो वा भी है मेरी। तो फिर उसनै दे दे, हमनै भूल जा, वाए कर लेगी तेरे आणे जाणे। मेरे खातर तो दोनों बराबर। हमनै तो कौन चाहिए तो इसी बराबरी, बस वो तो लिया माँ। हम इन्हें तो दे दो, इससे के सोण शास्त्र पूरे कर दो। हमनै ना थारी दूज चाहिए, ना थारी राखी चाहिए। सुणो के, चलो भीतर, क्या खतरा माथा पर। भाभी। बस। माँ के मिल गया, माँ के क्यों बेगन खड़े करे तने? अपणा कर करा के चलती बणा है। रहण दो, मैं टाल कर दूंगी। और ऊं भी थारा भाई तो रहा कोनी, तो दूज देण का भी के फायदा? जे टाल कर दे है ना, तो बेटी आड़ै खड़ी ए ना होवे। माँ रुक जा, कम तै कम तू तो समझ ले, या मजबूरी तो के बेरा किस में आ जावे। तू भी इसके गेले पड़ रही है। हाँ, हाँ, बात सीधी या है, अगर थम न्यू इसनै ताने दो और न्यू दुखी करो, तो कोई फायदा कोनी थारा इस घर में रहण का, ठीक सै? अरे काम करो, थम मेरे गेले चलो। हाँ तो ठीक है, हम ले जावांगे। तो तुम क्यों ले जाएगी पागल? क्यों माँ, म्हारा दूबरणा है। हाँ। बावली बेटी, अशुभ सै, के बेरा के सुना है के? चल, अर मैं 1 मिनट भी कोन खड़ा रहूं अड़ै, ठीक सै? ठीक, चाल भाभी। भाभी चाल, मैं हूं ना। अरे, ये लेके जा है ना, ले जान दे, पकड़ के ला दे। तेरी ना लेके आई। मेरा जी ना कर रहा जी पीण का। थोड़ी बहुत तो पी लेते। कोई ना भाभी, इब आँखां में पाणी लाण की जरूरत ना है, ना तो मैं नू समझूंगी कि मैं भी अपनी भाभी ना अच्छी तरह ना राख सकी। हर किसे चीज की टेंशन कोनी लेणी अड़ै, बढ़िया रहो। हर मैं ड्यूटी पे जा पाछे एकली रह जाया करती, इब तो थम दोनों रह जाओगे, मिल बांट के काम करोगे, मिल बांट के सारी बात करोगे ना, तो मन हल्का हो जाएगा थारा। हर उड़ै तो बस ताने मिले और कुछ ना। ये तो जिंदगी जीणी के है, काटणी है। वो कहा करा, आदमी रहवै ना, जब लुगाई 100 मण की होया करे, और आदमी के जाते ही वा ठोकरां में रुल जा है, जिस तरह मैं रुल रही हूँ। ना भाभी। ना तो घर की, ना घाट की, कोई ठिकाना ना है। देखो, दुख बेरा कोनी किस पे पड़ जाए, पर उन तै लड़ना पड़े सै। किमे बात कोनी, जो होना था ना, वो हो लिया। पर इब थम सुथरी ढाल रहोगे तो ठीक रहेगा, ना तो थारी भी तबीयत डाउन हो जाएगी और कल नै बेरा के कहानी बन जाए। तो इससे बढ़िया है, थम अपना राजी खुशी रहो, यो थारा घर सै, म्हारे तै पहली। अर भाभी, मेरा भाई उनके खातर मरया होगा, पर मन्ने तो आज भी मेरा भाई थारे में ही दिखे है। ठीक है, चिंता ना करे, सब कुछ ठीक करागा भगवान। कोई बात ना जीजी, इब थम माड़ा मन क्यों करण लाग रहे हो? जिसका जो कर्म में लिख्या हो ना, वो हो के रहवै है, चाहे कितना ही कुछ कर ल्यो। कोई बात ना भाभी, माड़े दिन तो सब में आवे हैं, अच्छे भी आवेंगे। चलो ठीक सै, इस जिक्र ने छोड़ो। यो त्योहार उड़े तो ना मनन पाया, पर अड़े तो मनाओ सुथरी ढाल। दे तेरी भाभी ने गोले। या बात तो तम ठीक कह लाग रहे हो। मैं भी यही चीज सोच रही थी कि उड़े तो ना कर पाई, कम से कम याड़े तो कर ली। एक काम कर, पहले जो काम है ना वो कर ले, फिर खाना पीना बना लिए, ठीक सै? ठीक सै, मैं भी लेके आई सामान। ठीक। सुणे के? एक बात तो सै। के? देख, आपां ने किमे कहनी भी कोनी पड़ी, अर आपे चली भी गई। क्यों? चली तो गई यार, फिर भी दुख तो सै ही। दुख के होता? पैंडा छुट्या सै, जाना तो था ही एक न एक दिन। अभी धक्के मार के ताड़ा, इब आपे चली गई। फिर ठीक सै। फिर भी आपां ने घणा गलत करया है। इब या कहानी आज उसमें बन रही है, तो किसी में भी बन सके है, कोई बड़ी बात कोनी। मेरे में भी बन सके है, नैना में भी बन सके है। फिर अगर म्हारा गेल्या कोई न्यू करे तो? तो एक बात बता, थारे में या क्यों बन जा, हैं? तेरे में बने, नैना में बने, क्यों बने? क्यों इसी उल्टी सोचण लाग रही थी बावली? जरूरी थोड़ी ना कि हमेशा अच्छी सोचा। फिर भी मन्ने भी उसतै बहुत उलट सुलट बोला, आखिर मैं थी तो जिठानी है। ठीक सै। उसका सहारा बनना था। रांद कट गई, पैंडा छूट गया। ठीक सै, घणी ना सोचा करी सब इनके बारे में। मैं तो उसे दिन ताड़ू था, तन्ने भी नी खावण रोक ली, फिर दो रोटियां चक्कर में रोक ली, दो टूक खा लेगी, आड़े पड़ के नहीं। फिर के लक्षण यही सै जाने की, म्हारी गलती कोन्या। के भरोसा मेरा भाई भी न्यू गया हो, इसके लखणा के ऊपर ही। के बेरा यार? हाँ, के बेरा, के बेरा है, मन्ने तो बेरा पाट रहा है, इसके लक्षण ही से है। के करो ननदोई जी? जूते सूख गए, मैं भीतर धर दूं। फिर मैं अंदर आऊंगी, मेरे तो बता देते। बता, मेरे आंदे तम काम करोगे? ले मन्ने दे दो। बावली बात करे के, तू इस घर की मेहमान है और थारे पे काम करावांगे, फिर तो चाला पाट जाएगा। अच्छा, ये बड़ी बात करो थम तो। आई जब तो न्यू कहो थे कि यो घर तेरा ही है, अरे मेहमान बना दी। मनदीप, बात तो घणी होगी, न्यू बता किमे खाण का ल्या दूं के? भाभी, वे बात तो छोड़, या कौन सै? या तो मेरी भाभी है। क्या हो गया? भाभी, फिर याड़े क्यां तै आ री है? मनदीप, मेरा भाई मरने के बाद मैं मेरी भाभी ने याड़े ले आई। मन्ने सोची इसका भी सहारा हो जाओगा अर इसके सहारे मेरा भी जी लाग जाओगा। तो भाभी, या आड़े कितने एक दिन खटा जाएगी? देखिए, कुकर चिपक के बात करण लाग रही है और ऊपर तै दांद पाड़े सै। है मनदीप, किसी बात करे है? माणस जब घर में हो ना, तो हांसा ए बोला जाया करे, और के मुंह बना के बैठा रहे। भाभी देख ले, मैं तो समझाऊं, ऊपर तै होगी विधवा, अर भाई गेल्या देख कुकर चिपक के बात करे है। मेरा तो समझाण का फर्ज था, ये तू बाकी देख ली। ठीक सै, मैं जाऊं सूं। ठीक सै मनदीप, कहवे तो यो भी ठीक है। थोड़ी दूर रह के भी बात हो सके है, और जरूरी है बाहर खड़े होकर दांतरे पाड़ने? मन्ने बात करनी पड़ेगी इनते, ये तो नू मानना नहीं, कदे मेरे गेल नू बैठ के ना बतलावे। हाँ जीजा, हाँ। वो न्यू कहूँ था, तेरे खातर समोसे ले आऊँ। फिर कोई बात ना, वो ननद बाई होगी भीतर, उसने दे दियो, मैं तो काम लाग रही थी रसोई में। उस खातर भी ल्या था, तै काम करण लाग रही, वा के करण लाग रही फिर? लो पहले समोसे खा लो। थमने मैं दिखूं जद ना, दिखे तो आजकल थमने या ए है। या ए है? तेरा कहण का मतलब के सै? शर्म तो ना आती होगी थमने, मैं खड़ी हूँ याड़े, फिर भी मेरे आगे तै समोसे नू जावे। क्यों? के घोट के पिला दिया इसे इसने? जीजी, किसी बात करण लाग रही है? पागल होगी के तू? तू तो चुप ए रह। भाभी, मैं नू सोचूं थी तेरा सहारा बनूं, पर तू तो मेरे खसम ने छीनण लाग रही है। ये बोलण लाग रही, तेरा दिमाग भी तेरी जगह सै कि नहीं, हैं? मेरा दिमाग मेरी जगह है, थाम रे। मैं तो सही हूँ, पर या तेरी इतनी गंदी सोच हो जाएगी, मन्ने नू कोनी बेरा था। अरे घर में आवड़े मेहमान तै, रिश्तेदार तै किमे चीज ल्याके दिया करे, ना कि उसने कोई दुख नहीं हो आड़े। हाँ, हाँ, बाहर खड़े होकर दांतरे पाड़ो इसके गेले। यो ए काम सै, मेहमान दो दिन का होया करे, समझ गए? इब तो घणे दिन हो गए, घर की होगी या। और जिसी पूछ मेरी पहले होया करती ना, वो तो मैं सारा देखण लाग रही हूँ। इसके के नक धक्के लाग रहा। जीजी, के कहण लाग रहे हो? अगर यो ही दिन दिखाणा था, तो मन्ने क्यां खातर लेके आई थी? यो दिन दिखाणी थी? मैंने तो तेरी अच्छी सोची थी, और तू, अरे तू देख किस किस गेले मुंह काला करेगी। जब मैं तो मेरी लाग रही है तू, तेरे समझ में कोनी आंदी, हैं? अच्छा, मतलब आज इसके खातर मेरे ऊपर हाथ ठा दिया। फिर तू ब्लेम के लगाण लाग रही है? तेरे भाई की बहू है या, तन्ने अच्छी ढाल राखणी चाहिए ना कि इस पर तू ब्लेम लगाओ है। मन्ने तो भतेरी आच्छी तरह राखी, मेरी माँ के भी उड़े ये गुलछर्रे उड़ावे थी के, जदे तू उनने सुहाई कोनी। जेठवन बाड़ ले भीतर ने। पकड़ अपने समोसे और खा ले इनने, तेरा भरता हो तो। या ए प्यारी ना तो बसाओ इनके गेल घर, मैं तो या चाली अपने घरां। तो मर जाएगी, मैं चला दूंगा तेरे घर में। पर बात तो इतनी गंदी सोच भी होया करे के? हाँ, मैं तो इब गंदी ए लागूंगी, या अच्छी है, भर ले इसकी कौली, या चाली नैना तो। देख लिया, ये बात सै। अरे मन्ने बेरा था, इसकी माँ का असर इसमें आणा ही आणा। एक घंटा हो गया माँ, एक भी कोनी दिखता लाल लाल तो। कभी तू गली पड़ी उसका, कच्चे अनार तोड़न लाई ना, पाक तो लेण दो। फिर क्या? चिड़ी। है ना? क्या हो गया? क्या हो गया? अरे, क्या है? क्यों माँ? की बात होगी? छोरी, क्या हो गया? बोल दे क्यों ना? भाई, मैं घर छोड़ के आ गई। क्यों? घर छोड़ के आ गई? और के करूँ माँ, जो मेरा खसम थमने ब्याह करया था उस गेल है, वो तो थारी बहू की मेर में बोले है, उसके गेल रहना चाहे तो मैं के करूंगी उस घर में? ले माँ, सुन ले, नई नई सुणाण लाग रही तेरी छोरी। नई नई सुणाओगी, गलती तो तेरी ए है। हमने तो बेरा था वा किसी है, आती तार देगी उठे जाके ने। तू मेर में गई थी ना। बहुत होली बेबे, इब किंतु परंतु तै काम कोनी चाले। हाँ। इब तो फैसला लेणा है। फैसला थारे पे कोनी लिया जा, फैसला तो मैं ले सकूं हूँ। अरे तै कहंदी हो तो बता माँ। अरे फैसला तो लेणा ही पड़ेगा। देख छोरी किस तरह रोण लाग री, इसका हाल कोनी ना, ना, घणा मेर में कूद्या करता ना, ये बेरा पट गया, ये कमल लाग गई है जब बेरा पट्या, हैं? हम उतर के कहण लाग रहे। कोनी मानना था उस दिन तो, वो कड़ियां जा जाव लाग गया था बाबू, शर्म कोनी आ उस टाइम तो। अरे मखा दुखिया सै, रह लेगी, मन्ने के बेरा। बस, हाँ, रो ना। दुखिया सै, दुखिया सै। चलो रे। दुखिया होती, मैं ताड़ूं था, मान्या कोनी थमने। चाल पड़ो बस इब। इब चल लगे, बस चल, हाँ। मन्ने तो बहुत सहन करी, पर कितनी करती। आस पड़ोस के भी आके मेरे ते कहण लाग गए। इब इसने रोंती ने रखेगा आड़े, कई एक दिन रखेगा? भाई, चालना पड़ेगा, छोरी का दुख कोनी देखे जा। आज उससे का इलाज करना सै। चल। चलो। बात समझ। तू चल। चल बेटी, तू चिंता ना करे। ठीक है, नहीं। गलती होगी। अपना सही। इसका मुंह। न्यू बता दे। के करके मानेगी? हैं? इब के सोच्या है, के प्लान बना रही है तू? माँ, मन्ने के कर दिया? एक बार नू तो बता दियो, अक तेरी गलती आड़ा है। तू उड़ै रहा करती, जब भी याए बात बोल्या करती। इब आड़ा आगी, तो भी तो याए बात। उड़े का नाश कर आई, तो भी किम्मे ना करया तन्ने। आड़े का समारण लाग रही नाश, तो भी तन्ने किम्मे ना करया। इब नू बता दे, तन्ने करणा के है? अर माँ, आज तो इसकी वजह तै पहली बार उनने मेरे ऊपर हाथ ठाया। शर्म तो ना आई होगी? या धरती पर तो माणसां नै ठवा दे, तू हाथ की बात करे है। अर सुनीता, तै पहली भी समझाई घणी, अक मान जा, मान जा म्हारी बात, हैं, ना मेरी बात माननी, ना इसकी बात माननी, ना तेरे घर आले की बात माननी। इब के करके मानेगी? इब भी मानेगी कि ना? बाबू, अगर तुम सारे इतने दुखी हो रहे हो ना मेरे तै, तो मैं ये घर ए छोड़ के चली जाऊंगी। कितना कांडेगी तू? कितने घर छोड़ेगी? कितना तो ठिकाना बनाएगा? तो कोई ठिकाना भी तो कोनी ना माँ, क्योंकि जित मैं जाऊँ उड़ै तो मेरे ठोकर ही लागे है। ले फिर ठिकाना बना द्यां। हाँ, अर तू खुद दुखी हो रही, अर हमने दुखी करण लाग रही। ले एक ठिकाना बना द्यां, हाँ, उड़ै जम कर रह लेगी। ईब तू म्हारी बात मानेगी कि ना मानेगी, बस न्यू न्यू बता दे। मानना है तेरी मर्जी, और ना मानना है तो फिर खो द्यां तन्ने। ठीक सै माँ, ये जोड़े हाथ थारे आगे, जिस तरह थमने अच्छा लागे ना, नू कर ल्यो, मैं तो नू ए कर ल्यूंगी। थम बता दो थारे मन की कि थम चाहो के हो, के करोगे मेरा गेल्या? अमन। अमन। अमन? हाँ। हम तो सारी तैयारी करके आ रहे हैं। हाँ, आजा भाई। यो आ गया। कौन सै छोरा? हाँ, उठ। इब न्यू कर। उरै आ जा। वो माला कित सै रे? माला गाड़ी में धरी है। ले। इस छोरे गेल्या कर ले ब्याह। तेरा घर बस जाएगा। अर इस छोरे नै बहू मिल जाएगी, तेरा बढ़िया ध्यान रखेगा, एक परिवार बन जाएगा, म्हारी गेल्या प्यार प्रेम बण्या रहेगा। मेरे धोरै किसे टेम आ जा सकै है, तेरे भले खातर कहूँ हूँ, ठीक सै? हम भी सुखी। जिस घर में तू बहू बन के आई थी, उसमें तेरा छोरी का सफर चालू हो जाएगा। तन्ने बेटी करके बुलाऊंगी, और मेरा यो कह्या मान ले। यो काम तो ठीक करण लाग रहे हो थम। मैं मखा बेरा ना के करो के नहीं। अर या तो थारी खातर अच्छा है कि भाई थन दो रोटियां का राह हो जाएगा आगे। अरे इसकी जिंदगी भी सुधर जाएगी, हैं? और सुथरी ढाल रहेगी अपने, कोई दिक्कत भी कोनी आओगी। चल खड़ी हो। लिया आया माँ माला? हाँ लिया भाई माला। माला घलवाण तै पहले एक दो बात और बता दूँ हूँ। तो भाई कहाणी आपने देख ली होगी, किसी लागी कमेंट करके बताइयो। इस कहाणी में बताने का एक यो जरिया था कि विधवा होना इंसान के बस की बात कोन्या, ये सब भगवान के हाथ में है। लेकिन उसका दो रोटियां का जुगाड़ करना यो इंसान के बस में है। उस बेचारी नै पनाह मिल जा, उसकी जिंदगी ठीक हो जा, समर जा, यो तो म्हारे हाथ में है, यो तो हम कर सकां हाँ। और इतना भी ना सताओ उसने, अक उसकी बददुआ, उसकी हाय पूरे कुणबे नै निगल जा। तो सब तै हाथ जोड़ के प्रार्थना है, अगर किसी के परिवार में इस तरियां की बात हो भी जा, भगवान मैं तो न्यू कहूँ क्यों हो जा, पर इसके आगे किसी की नहीं चलती, हो भी जा तो भाई बहू का उसमें कोई कसूर नहीं होता, विधाता के लेख सै, और ये तो होकर रहेंगे।